के बात, 24 घंटे चाह के लागी रह सै के? बाट देख के पीण बैठी थी, मैं कह कोड भरा होगा। कोड भरा तन्नै बेरा, अर रात का 1 बजे का खेत में पड़्या हूँ। मन्नै के बेरा, मैं न्यू जाणी मोटर आले कोठे में सुत्ते होंगे किते। उठै सोण गया था अक पाणी लाण गया था? तेरा भी एडवांस दिमाग चाले जा सै। ओहो, क्यों गरम हो रहे हो फिर? चाह बनवा दूं थारे ताईं भी? अच्छा। अक नहाओगे पहले? चाह तो पीवेगा, नहाऊं के, थोड़ी खराब माटी हुई है आज खेत में। आगा नाका फेरूं, इतना गैल तो खुल्या पावै, बेरा नी के बढ़ गया था आज तो। पाणी इतना तेज आ रहा था, किल्ले दो तो भरया है। इब तीसरे में बांध के छोड़ के आ रहा हूँ, आधा घंटा बच रहा था, मैं आओगा अगला बांध लेगा अपना अवसर। चलो, कर लेगा। आए है कोई सी तो चाह ले उधर बाबू खातर। तू रे बैठी मरोड़े मारे सी, चाह की डोली ठा नहीं ल्यावा खेत में। इब मन्नै बेरा तो कोन्या था तम कोड भराओगे। तो न्यू बेरा खेत में जा रहा है अगला, के बेरा कितना टाइम लाग जा, पाणी ऊं लागण लाग रहा, किसे का जो अवसर थे जाए फिर। काजल, न्यू तो बता दे मेरी गलती के है, तो छोटी सी बात पे घर छोड़ के थोड़ा ना जाया करे। तेरी गलती कुछ कोना, गलती सारी मेरी है, जो मैं इस ढूंढ में इतने दिन तै रहण लाग रही थी। तन्नै न्यू ए ना बेरा तेरी गलती के है, तो रह के करूं के इस घर में? यार, छोटी मोटी नोक झोंक तो हो जाया करे घर में। नोक झोंक? ना तू मन्नै टाइम देता, ना जो मैं कहूँ वो मेरी बात मानता। सारी हाण अपनी माँ के पूंछड़े का बंध्या रह है, मेरे पे कोन्या बसाया जाए ढूंढ न्यू। हो रहा है काम धाम सारा तो नौकरां की तरियां इनका काम करो, और पाछे न्यू सुणन नै मिले है, मन्नै करके दिया, तन्नै कुछ ना करया, जो करया मन्नै करया है। इस घर में मैं तो आई हूँ अपशकुनी। यार, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, न्यू छोटी छोटी बात पे घर नै छोड़ के मत ना जा। तन्नै लागे है ये छोटी बात? छोटी बात सै कोन्या। तेरे भाई आली बहू नै देख ले, कितनी सुथरी तरियां रह है, वा देवे कोई शिकायत उसतै? पर ना, तन्नै तो रोज का काम हो गया यो। यार, तू औरां के रिश्ते नै क्यों देखे है? अपना रिश्ता संभाल ले। अपना रिश्ता तेरे तै संभाला जा रहा है? यार, मैं कोशिश ना कर रहा के संभालने की? कोशिश कर रहा है? कोशिश करी के है, न्यू बता दे मन्नै। सारी गलती मेरे पे थोप दे आखिरी में। न्यू रिश्ते कोन्या चाले। अरे इब तो मन्नै जितना निभाणा था। मान जा ना यार काजल। छोड़ दे मेरा बैग। निभा लिया मन्नै जितना निभाणा था। इब तो मैं सीधा तलाक के लूंगी। और मेरे माँ बाबू सुनने लाग रहे हैं, तो माँ बाबू के आगे ढोल पीट के जाऊंगी, बे सारा गाम देखेगा। के माँ बाबू की बात कर दी तन्नै? के रोला माच रहे? बेरा नी के। चाह बनाण गए थे माँ। माँ, बाबू, इस घर में जितना मेरा दाना पाणी था ना, उतना लिया हो। और मेरे तै बसाया कोन्या जा। मैं साफ साफ कहूँ हूँ, ये जोड़े मन्नै कोनी आते के हाथ, मैं कागज पहुंचा दूंगी अर साइन कर दिए तलाक के पेपरां पे। बाबू, समझा लो ना इसनै। तू बाबू के समझाओगा? बाबू के ब्याही आ रही हूँ मैं, ब्याही तो तेरे आ रही। ये हो के गया, न्यू तो बता दे किमे होया भी होगा। माँ, सारा दिन तो फोन में बड़्या रहे है, बाहर धक्के खाए जागा ना यो नौकरी करता। किसके सहारे रहूं मैं? तू क्यों बावली हो रही? जा तू छोड़ के चली जाओगी, दुगना बिगड़े है न्यू माणस। तो बिगड़न दे, मेरा के बाप का साला लागे है? काल तई तो कुछ भी कोन्या लागे, आज तो लोग लाग गए हैं। न्यू दंगा लग रहे के? अरे बात के होगी, बता तो दो। बात तो इब थमनै थारा छोरा ए बताओगा, मन्नै कोई सफाई ना देणी, मन्नै सिर्फ तलाक चाहिए, तलाक। यो गुड्डा गुडिया खेल सै के? आज ब्याह होया, तड़कै तलाक हो सै, के कही हर तन बोड़िया तै? बाबू, मैं के कहूँ था इसतै, नौकरी ढूंढण लाग रहा हूँ, फिर भी ना मानती या तो। अच्छा, और काम है? मैं जो कह दूं ना, सारी कानां पर तै टाल दे है। मन्नै तो फद्दू मान रहा है यो। मेरे बाप नै ब्याह में 25 लाख रुपये लाए थे, 50 लाख लिए बिना पैंडा कोन्या छोड़ूं। तो बेटा, इसी मन्नै पागल है। तन्नै सारी चीज मिलण लाग रही, रुक तो सही, रुक नै। बेटी, रुक जा। के कही है भाई तन्नै इसी? बाबू, मैं के कहूँ था इसतै, बात ही ना मानती किमे, सारा दोष माँ के ऊपर लगा दे है। और तू ना मानती, म्हारे तै पहले मुंह फूक सके हमारा। किमे तो बात हुई होगी देवर। न्यू छोटी मोटी बात पर तो कोई न्यू घर छोड़ के ना जा, और बड़ी धमकी ना दे अक तलाक दूंगी। बाबू, इसका तो चाल रहा है दिमाग, किसे की सुनती ही कोन्या, न्यू कह माँ का चमचा हो रहा है तू तो, और माँ की बात मान ली हूँ तो माँ कह दे बहू का गुलाम हो रहा है। भाई, मन्नै थारा देख लिया ढंग, ये थारी आपस की लड़ाई में मेरी कितनी बेइज्जती हो, न्यू देखो होगा ना। अरे मन्नै तो गाम में बाहर निकलना सै, अच्छे लोगां तै उठ बैठ रही मेरी, के मुंह लेके निकलूंगा उनके आगे? अक नरसिंह की बहू घर छोड़ के चली गई, तलाक मांगे है वा। सारी गली खड़ी होकर देखे थी, बैठ कर टेम्पू में वा जा और वा जा। तो माँ, मन्नै के समझाई ना होगी, भीतर भी इतनी समझाई है, पर मानने कोन्या किसे की। मान ली। कई दिन होगा, वाही चिगरी बैठी रहे है माँ। देवर जी तो किम्मे कोनी कहंदे, गलती तो अपनी है। थोड़ी बड़ी बात पर जब ये समझानी चाहिए थी, पानी झालिया सर तै ऊपर। तो बेटा, किसे नै बेरा पाटे जिद्दे कोई समझावे। तो ये बेरा पाट्या जब भांडा ही फूट लिया। टेंशन ना ले बेटा, इब काली सरपंच तू ही बनेगा। मन्ने तो 5 साल सरपंची कर ली, और आगे के करूँगा करके? बस सरपंच साहब, आपकी दया चाहिए मन्ने, आपका मेरा सर पै हाथ है, बस फिर सरपंच बण्या पड़्या हूँ मैं तो। तू मेरी छत्र छाया में सै ना, किसे बात की चिंता ना करे, सारे के सारे वोट तेरे होंगे। वोट मेरे कोनी, वोट तो आपके हैं, अर मैं तो हूँ भी थारे पैरां की धूल हूँ। या बात कही तन्ने एक नंबर की, पैरां की जूती पैरां में अच्छी लागे है। फिर एक बात बता दे, गाम में के फुसफुस हो रही है? पंचायती किल्लां की कहो के? ओहो, फूक दे ने किल्लां ने। तो क्यां की कहण लाग रहे हो, बताओ तो। तू इब्बे भी कोनी समझेगी मेरी बातां ने। घर में के चाल रह्या सै? अरे किम्मे ना, वा बोड़िया तलाक मांगे लोकेश तै। तलाक मांगे है? हाँ। तो फिर दे दियो फिर, कटे बीमारी है कोनी ने। अरे हम तो दे द्यां, पर वो लोकेश तो ना मानता। अरे पैसे मारो दे के, चली जागी आगली। पैसे कितना मार देंगे? बाबू भी छो में रहे जा उसते। तू मेरा दोस्त है, तू क्यां ने खाया? पैसे मैं दे दूंगा, कितने ले जा, फिर तलाक दुआ दे। मतलब? मतलब यो है, बेइज्जती होण तै आच्छा अपनी इज्जत बचा ल्यो। अरे आजकल की लुगाई इसी सै, जेळ में पां पिटवा दे, देर ना लगा करे। बात तो ठीक कहो सरपंच साहब आप, यो काम तो करना ही पड़ेगा जल्द तै जल्द। सारे थाना में बैठे पावांगे। जितना हो सके ना, इस काम ने सुंघवा ले, घणा बढ़िया रहेगा। करांगे यो काम तो, फिर आपने बताई है तो। मैं तेरे साथ सूं, तू क्यां ने खाया? अरे एक फोन मार दिए, ओड़े खड़्या पावैगा सरपंच तेरे खातर। ठीक है सरपंच साहब। ठीक है। चलो आऊँ हूँ मैं बाद में। ठीक सै। सारी गली गली प्याज ले ली माँ, तम भी सस्ते के चक्कर में ना न्यू ही ले ल्यो हो, न्यू ही कोनी देखदे। आए माँ, एक बात कहूँ, वो सुरते के छोरे की बहू ना थी, जो पिछले साल जिसका तलाक होया था, वा तो उनकी घणी रे रे। माँ, माँ। हाँ। के सोच रहे हो? के सोचूं थी? समझ में नहीं आ रही, जानवर मार। घर की शांति भंग होगी ना। सोची तो न्यू थी, दोनों छोरे लपेटे गए, ये बढ़िया घर में बढ़िया थी, छोरी का ब्याह करूंगी, गंगा नहाई हो जाएंगे फिर। सोचे वो काम बने तो ना माँ। और माँ, एक बार जा आओ ना उनके घर ने, के बेरो जाए तो बात बन जाए। माँ, क्या हो गया? किम्मे ना होया बेटा, सवेर के चार पांच बार फोन मिला लिए, फोन ही ना ठाते वो। इब तो वो ट्यूं ट्यूं बोल के कट जाओ, के क्या अगर के लिस्ट कर दिया? Block list. मन्ने तो न्यू डर लागे है, कदे जावां दो आदमी लेके उनके घर में, कदे उड़े बेइज्जती कर दी। माँ, डर तो साचा है, पर न्यू भी ना बैठा जावे। अरे साची पूछे ना, मेरे देवर कानी देख के ना मेरा और जी बळे है, रोटी भी कोनी खाई सै उसने। माँ, कोई बात ना, छोटी मोटी तो तू मैं होती रहेगी, और बाकी जिंदगी भर ती गई है, आ जाएगी। और मैं जानू मेरी भाभी ने इसी कोन्या, खामखा टेंशन लेके बैठ गई। कोई ना लाडो, राम करे तेरे मुंह की करनी, पर बात इतनी छोटी कोना जितनी तू समझ। जा, तू पेपर की तैयारी कर ले, जा, हम देख लेंगे अपना। तलाक का सम्मन आ लिया कोर्ट में तै, थमने या बात इब्बे किसे तै कोनी बताई के? इब इसका आगे थोड़ी जिक्रा करूँ थी। वा तो है ही माँ, अर मन्ने तो न्यू चिंता खावे है, इसका रिश्ता कर रखा, इब दिक्कत आओगी, ब्याह भी करना है। कुछ समझ में नहीं आ रही, के तो करां, के ना करां। तेरे बाबू भी ना आ लिया, दोफारे का लिकड़ रहा है, इब ताईं मेरा। बाबू तो उसे बात में दिखा कितने बात सुलट जावे, समझ जावे, घर बसा लेगी तो बढ़िया है, और जा घर ना बसाओगी तो घणी थू थू हो जाओगी माँ। जिस हिसाब से वा गई थी ना गाल में बोलती, मन्ने लागता कोनी वा उल्टी आवे। के बेरा उसका पायां तले के आ रहा है, के बनाऊं माँ, मेरे तो समझ में न्यू भी ना आवै, तो रोटी बना के धर दूं, तम खांदे भी तो कोन्या। ना बनाऊं तो न्यू रह जा, बहू किमे करती कोन्या। चटनी बना लूं के टमाटर प्याजां की? बना ले, तू खा ले, छोरे ने खुआ दे, उन्हें दे दी दो रोटी, तड़के आई बैठी। थारे खाए बिना खा लेंगे सारे जने। देख, बहू ने के करिए, अर कोई कसूर होता आदमी न्यू सोचे के तन्ने कसूर कर राख्या। मैं गरीब आदमी, ब्याह का मुआवजा मांगे। नरसिंह है? नरसिंह है? किल्लू, आज बैठ जा। चिंता में के? तन्ने के भाई बेरा कोन्या अक मेरे गेल्या बीत के रही सै। अरे बेरा तो सै मन्ने, फिर तू पैंडा छुटवा ले ना, अपनी इज्जत बचवा ले, घणा बढ़िया रहेगा। पैंडा छुटवा ल्यूं, इब नू बता, अरे खाण नै दाणे कोन्या, कित तै तारूं रे इतना कर्जा? थोड़े मांग राखे हैं के? 50 लाख रुपये मांगे। 50 लाख? हाँ, और मेरे पै सै के, ये पांच चार डांगर सै, इन तै काम चल जाएगा, उतर जाएगा कर्जा इन तै? भाई, मैं बताऊं तन्नै, यो तेरा किल्ला सै ना, इसनै बेच दे, घणा ठीक रहेगा रे। इन्नै तो धंधा बणा लिया, आ तेरे छोरे कै माला घाल दी, तेरे पै पैसे ले लेगी, तड़कै दूसरे घाल देगी, फिर और तै तलाक ले लेगी, तीसरे घाल देगी। या रीति रिवाज चाल रही है भाई, किसा ठिकाणा कोन्या। भाई, तू किल्ला बेचण की कह है, यो एक किल्ला है, अर मन्नै नू बता, ये छोरी नै धेली पै तै कुकर ठाऊंगा रे, इसनै दे दूंगा तो, हैं? किस ढाल बाळक टूक खाएंगे, और किमे साधन तो कोन्या। अर इन डांगरां में के 50 लाख रुपये उतरैं हैं, हैं? कित तै दूंगा मैं इतना मुआवजा? मन्नै नू तो बता दे कोई, कित तै इतना मुआवजा ल्याऊंगा मैं? और ठीक है भाई, लोगां नै आजकल यो धंधा बणा लिया। उननै तो वो कह्या करै ना, जीव मरो चाहे जंतु, उननै तो हत्या ताईं ए काम। उननै तो पैसे चाहिए भाई, चाहे एक धणी बदल ल्यो और चाहे 70 बदल ल्यो। भाई, तू नू बता दे ना, नू मैं कित तै ल्याऊंगा, केस करेगी, असल में तो सारा कुणबा नै भीतरे करवा देगी। फिर के होगी वा, कितनी बेइज्जती हो जाएगी, नू बता दे। हैं? क्या बात? बाहर रहेगा तो टूक तो खा लेगा, छोरी नहीं ब्याह देगा, भीतरे चलेगा तो के करेगा भाई? और जिसका मुंह पाट गया ना, उसका कोई ठिकाणा कोन्या। कहवै तो ठीक सै भाई। हाँ, घणी करेगा तो भाई देख, मैं 50 लाख तो मैं कहंदा कोन्या, तू मेरा यार दोस्त है, देख बचपन का, देख बाकी भी मैं जोटा मार सकूं 4-5 लाख का, देख हाँ तो सै कोन्या, देख ये 50 लाख तो मैं भी कित तै दूंगा भाई, देख। सरपंच साहब, तेरी तो ठीक बात सै, कित तै देगा? और भाई मैं भी कित तै करूं? और इज्जत ना बचेगी तो हूँ मर गए। और भाई, नई बहू आवैं तो सींग जामे, अपणा तेरे घर में के कमी थी रे? तेरा छोरा भी सूधा है, तन्नै किसा बुरा करया ना भाई? या तो बीमारी हो रही है, और करां के, म्हारे बरगे गरीब आदमियां की मर हो सै यार। ले, कहवै सै तो भाई, घर नै सलाह मिला के सोच विचार करूंगा। इब नू तो सै कोन्या के या मान जाएगी, अपणा आळे बाजे तो बजावेगा भाई। भाई, या तो देख मानना कोन्या, मानना ना, तेरे छोरा का रह जा, इसी भली और तो। चलो भाई, देखां के बणै है सरपंच साहब। हाँ, तो मैं बता दूंगा, एक वो रण सिंह ले लेगा किल्ला, ठीक सै? हाँ। ठीक सै भाई। ना भाई, वो छोरा, मेरला छोरा, ओड़ै गुड़गांव में रह, उससे बूझ लूंगा, देख। ठीक सै। और भाई, जिसी होगी, मैं तो मदद कर सकूं, देख तेरी। ठीक सै सरपंच साहब। ले, ले। पेट में दर्द करेगी, खाणे तो मांग ले मेरे पे। मन्ने तो नहीं खाणा, पर मैं नू कहूँ हूँ, घर में इतना कुछ चाल रहा है और थारे माथे पे एक भी शतरंज की लकीर कोन्या जो थारे टेंशन हो। इसमें टेंशन लेने की क्या बात है? अच्छा, उसका पैंडा छूट जाएगा, अपना आराम तै रहा करेगा, बढ़िया जिंदगी जिया करेगा। पैंडा नू कोन छूटै, पूरे 50 लाख रुपए की कह के जा रही है अगली। उसकी बात करूँ मैं, कड़े ते लाऊंगी ये इतना रुपये? तो तेरे क्यों टेंशन हो रही है? तेरी गोज तै जा है या मन्ने देणे हैं, या मेरा बाबू ने तेरे तै नू कहे के तेरे घर आळां पे मंगवा ले रुपये? बिना बात की भड़क ले रही है और मेरे भी दे रही है। मेरे तै तो किसी ने ना कही, पर वा कहावत सुनी है, रावण लाख गलत था, फिर भी कुंभकर्ण ने उसका साथ दिया। क्यों? क्योंकि भाई था वो उसका। मैं नू कहूँ। और थम पीछे हटण लाग रहे हो, और भाई का दुख कोन दिखदा के तमने? मन्ने ना पड़ना इसे लफड़्या में, ठीक? इसे लफड़्या तै 100 कोस दूर रहूं मैं। इन्हें लफड़े बतावे हैं? हर घर के माणस की जान जान लाग रही है, और तू न्यू कह लफड़े में कोनी पड़ना चाहता। किसा माणस है तू? अरे मैं तो चाहूँ बढ़िया, वा छोरी भी ठीक ना थी इसके खातर। अच्छा पैंडा छूटेगा इसका। तुम किस ढाल बात कर रहे हो? आज तै पहले तो तुमने मेरी गैल नू बात ना करी। मैं न्यू कहूँ, तू सारा छो तेरे पे उतरवा लेगी। इतनी फालतू ना बोले मेरे आगे, मन्ने घर के जिक्रे करया कर। और किसके जिक्रे करूं मैं? इसे घर में रहंदी होंगी, इसे घर का नमक खांदी होंगी। घर के तेरे टेंशन दे रहे हैं के, या तेरे तै कह रहे हैं किमे? नू बता दे एक बार मेरे ते। कह्या तो दिखे के? तुम खुद भी बात कर सको। सच्ची बताई, बाबू गैल बैठ के बतलाए हो कि के चाल रहा है बाबू, के करा, कित्ते के करना है? मैं क्यों बतलाऊंगा? जब मेरे गैल बीतेगी मैं कर लूंगा बात बैठ के, और है कि मैं क्यों बात करूं? थारी गैल बीतेगी, मतलब मैं तलाक मांगू थारे पे? तन्ने तलाक लेण की जरूरत ना है, तन्ने जाणा है तो इबे चली जा, जा, यो पड़्या रास्ता। सही है भाई, मैं तो थन्ने तलाक ना दूं, कित्ते कोन जाऊं थमने छोड़ के। पर आज नू एहसास हो रहा है थारे शब्दां तै कि थारा कोई फर्क कोनी पड़दा, चाहे इस घर में किमे चालो, चाहे मेरे पे किमे बीतो। मैं न्यू कहूँ चली जा, मेरा दिमाग खराब ना करे। जो लेख लिख राखे वे होंगे, उस तै अलग थम ना कर सकते किमे। थारे तै तो गलती करी, किमे कह दी मैंने। मेरे तै गलती कर गई, थारे समझ में ना आवे बात। ओहो, गर्मी ने तो तोड़ पाड़ राखी। हाँ भाई। एक बारी जाके आऊँ मैं। कित जाओगा भाई? मन्ने के बेरा कोनी मैं कित जाऊंगा। वा उल्टी कोनी आवे। मन्ने किमे जुगाड़ करना पड़ेगा। तो बैठो एक बार। भाई, सोचे समझे तै सारे काम बन जाया करे। सब किमे करके देख लिया माँ, पाणी सिर तै ऊपर जा लिया। भाई, आण दे तेरे बाबू ने, किमे करांगे। आ लिया आप। के जाण का जिक्रा हो गया, कित जा? कित जाओ था? बहू तो मानती कोन्या, यो न्यू कह किमे इंतजाम करूं रुपये धेले का। कित्ते जाण की जरूरत कोन्या, हो गया सारा इंतजाम। मैं बैठा हूँ इबे, तू क्यों चिंता कर रहा है इतनी? सही में बाबू, सही में हो गया जुगाड़? और झूठ क्यां ने बोलूं था भाई? देख्या, मन्ने लाग ए था, अड़ी भीड़ में यार दोस्त काम आया करे, है ना जी? किसी बात करण लाग रही है? बखत पड़े है ना जी, आदमी बुरा टाइम आवे है जी, दोस्त भी धोखा दे जा, रिश्तेदार भी धोखा दे जा, अपना परिवार भी धोखा दे जा है। आदमी बखत पड़े है ना जी, दो ही चीज काम आया करे, के तो जमीन और के टूम। इब टूम तो अपने धोरे इतनी सै कोन्या, और ओड़े आला किला है, उसने दे देंगे भाई। किसी बात करण लाग रहे हो आप? और के चारा है अपने पे, हैं? दिखे कोई रास्ता? चारा तो कोन्या अपने धोरे, फिर आपां कितना कमा कमा के खावांगे? बेटा जी, आदमी जिंदा हो ना, आदमी सही सलामत हो, जमीन जायदाद पैसा दे लिए तो फेर हो जाए। एक ही तो किला है अपने धोरे। बाबू, यो भी चला गया ना, तो अपने धोरे किमे ना बचेगा, सब खत्म हो जाएगा। और जब तू म्हारे धोरे तै चला गया तो फिर मेरे पे के बचेगा? मैं धोखूंगा इस जमीन ने, इस जायदाद ने, के करूंगा फिर मैं इनका? और वा इसी भली कोन्या अक वा मान जाएगी। लुगाई चाहो ना बेटा, तो सुई तै घर ने बना भी दे, और उसे घर ने उसे सुई तै ढा भी दे। तो या बीरबानी या जात ए इसी हो है, या के बेरा के करती, के कर जाए। जब उसने घर बसाणा हुआ ना, तो किस चीज की कमी थी? सुथरी ढाल बसावा। इनने तो ठेका ठा राख्या है, अक इनके चुंगल में कोई फंस्या और उसने काट दो। इनने ना नू देखे, यो गरीब सै कित्ते करेगा, अक अमीर सै के करेगा, के नहीं। इनने तो बस अपने काम तै मतलब सै। हो गया के काम है? करण तो लाग रही हूँ। यार, तू एक बात बता ना, आपां कद ताईं नू लुक लुक के मिलांगे? मैं तो घर ने भी ना बोल सकता तेरे ते। तो फिर इसमें मेरी के गलती है? मैं के कर सकूं? थम बता दो। मेरी बताई ओड़ी जणु सारी कर लेगी तू। मैं तो ले बता दूंगा के करना है, के ना। थारी बात रूसर की होती है कोन्या। ला बता दो, जे ठीक होगी तो मान लूंगी। देख, साफ सीधी बात या है, मैं जब भी तन्ने उसके साथ देखूं ना, मेरा भीतरला मां आग लाग जा, ऐसा मन करे उसने जान तै मार दूं, और तू उससे तलाक ले ले। पागल हो रहे हो के? तलाक ल्यूं क्यूकर? लड़ाई लड़ुई भी तो ना करता मेरी गेला, कोई शिकायत का मौका भी तो ना देता। मैं कहूँ हूँ जो आगे तै आगे काम कर दे है। तो तू किमे बहाने टोले, तू कर ले लड़ाई, तू चली जा घरां। घरां जाए के काम चाले है नू? घरां जाके बैठूंगी तो मेरे भी तो माँ बाबू हैं, भाई भाभी हैं, उनने के सवा जाऊंगी मैं? तो यार काम तो नू भी ना चाले, तू उसके साथ रहेगी अर मैं तन्ने नू देखूंगा। तो या चीज तो तन्ने पहला देखनी चाहिए थी, जब तो सिर्फ इतना बता दिया कोई कॉलेज में छोरी है, सीधा नाम बताता कौन है। साफ नाट गए थे, जान तै मारण की धमकी दे दी थी, कित तै बता दूंगा तेरा नाम। ठीक सै, ले लूंगी फिर तलाक, करूं के नू बता। तलाक लेण में कोई मंत्र ना पढ़ने पड़ते, उस पर किम्मे भी इल्जाम ला दे अर कह दे घर क्यां तै, मैं तो तलाक लेऊंगी। अर एक बात और कह दिए, जितना मेरा ब्याह में रुपया लग गया था ना, उससे डबल लेवांगे। रुपये की कहूँ, फिर ये देवेंगे कित तै इतने रुपये? बावले हो रहे हो के? है कित घर में इतना रुपया? हमने के मतलब, कित तै ल्यावेंगे रुपये कित तै ना। अर तन्ने बेरा ना, लोग इस पे जान देण ने भी तैयार हैं। चाहे टूम बेचो या किला डिगा दो, एक वो घर है, चाहे उसने बेच दो, पर ये रुपये करके देवेंगे। ठीक है, तो फिर आप मन्ने बस 2-3 दिन का टाइम दो, 2 या 3 दिन के भीतर सारा खेल रच दूंगी। अर पाछे ये भी जब मन्ने गुडलिया ना कर दिए ना, तो मन्ने भी के काजल कह दे, अर फिर हम दोनों एक। अर रुपये लेकर अपना ऐश की जिंदगी जीवांगे, बाहर आवांगे बढ़िया शहर में। ठीक सै, जाओ, खामखा ही नू सोचेंगे, जेठ अर बहू के करण लाग रहे हो बड़ाइयां में। 5 मिनट खड़े हुए थे, उसमें भी कोई सा देख लेगा उसका डर। जल्दी आ जाइए घरां। भाई, बाबू जमीन बेचण की कह है, अर जमीन बेच देंगे ना, तो अपने धोरै किम्मे ना रहेगा। क्यों किम्मे ना रहेगा यार? डांगर रहे, उन तै सही घर चाल जाएगा। अर पैंडा छुड़वाणा है तो भाई जमीन बेचणी पड़ेगी, और किम्मे इलाज कोनी ना। थाणा में बैठे चक्की पीसांगे सारे। मान लिया भाई डांगर सै, पर रोटी ल्या देंगे के वे? रोटी तो किल्ला तै आओगी। अब ठीक सै, मैं पीसूंगा ना चक्की। तू क्यों पीसेगा? सारे पीसेंगे, नाम तो बुआ सारा का लिखवा के जा रही है वा। अर जमीन का तो के है, बाद में कमा के और ले लेंगे। यार, नू अच्छा ना लाग्या करे, अपने दादा लाई जमीन है वा, नू बेच देंगे। मेरा तो जी करता नहीं भाई बेचण का। भाई, और किम्मे इलाज कोनी, जमीन बेचे पैंडा छूटेगा। नू भी तो देख ले कीमत के, 50 लाख मांग राखे हैं अगली ने, अर सामान मांग राख्या वो अलग। तो तेरी एफडी भी तो है, वा तुड़वा ले ने। तू बावला हो रहा है के? एफडी तै के सर जागा? अर ऊं भी मन्ने तो 10 साल की करवा राखी है, 10 साल तै पहले तुड़वावांगे तो किमे फायदा कोनी यार तुड़वाण का। या तो सही, पर तुड़वा ले, किमे थोड़ा बहुत रुपया आ जाएगा और डांगरा ने बेच देंगे, किल्ला तो रह जाएगा अपने धोरै। फिर डांगरा ने बेच देगा, फिर घर का खर्चा की ढाल चालेगा, नू तो बता। किल्ला रहा, किल्ला तो चलेगा रे, खर्चा की भैंसा तो चलेगा। अरे भाई, हर महीने रुपये चाहिए हैं, किल्ला में 6 महीना में आओगे रुपये। तेरा दिमाग चाल लिया, पागल हो गया तू इसके चक्कर में। चलेगा भाई, इसी करके जा रही है अगली। तो जो बाबू करण लाग रहा ठीक करे है, जमीन ठीक बेचण लाग रहा है, अर जमीन की टेंशन ना लेवे। एक बार ते लायो के सुलझ जाएगा ना, उसके बाद 2-3 किल्ले और ले लेंगे, फालतू हो जाएगी आपा पर जमीन। ठीक है। हाँ, रोटी राटी खा ली यार जाके। चाचे देव। एक बार फिर सोच ले श्याणा, पुरखां की जमीन है। तो मैं के शौक में बेचूं इसने? मजबूरी है जिद्दे तो बेचण लाग रहा हूँ, ना तो आज तक है ना डिगाई। कोई और रास्ता कोनी? मन्ने तो कोई रास्ता दिखता कोनी। जब तन्ने कोई दिखता हो तो तू बता दे। जे थम कहो तो मैं जा आऊं बहू के घर ने, मैं उसके पायां में पड़ जांगी, भीख मांग लूंगी उससे। जो गए बीते खानदान की हो ना, और जिसने नू कहा करे चरित्रहीन, उसका चाहे पायां में पड़ ले, चाहे किमे भी कर ले, उसके किमे फर्क ना पड़्या करे। ले, क्यों रोण लाग रही है बावली? यो तो ठीक सै, इतना में अपना पैंडा छूटे, और जो और किमे कहानी कर दी तो सारे भीतर बैठे पावांगे। कौन बरतेगा इस जमीन ने? श्याणा, नू कह्या करे, दादा लाई जमीन माँ बाप बराबर होवे। जमीन बेचना मतलब अपने मायत बेच देना। मैं भी जानू हूँ, अक मैं आज ये कागज पकड़ू सूं तो अपनी माँ ने बेचण लाग रहा हूँ। और पाप करके क्यूकर जीवांगे? कोई बात ना, जमीन तो और भी ली जागी, तू रोवे ना। लाडो, हमने भूखे रह के टाइम काट्या, लेकिन कदे जमीन कानी आंगळी कोनी ठाई। माँ, बाबू और भाई जेल में चले गए, फिर आपां के कर लेंगे? इब तो कमा के जमीन भी ली जागी, दोबारा वो टाइम काट लेंगे आपां तो। हे राम, इसा टाइम किसे लुगाई ने मत दिखाइए। आया जी सा? किमे खाण का तो ले ना रहे सरपंच जी, नू कहें फिर आया जी सा, टट्टू जी सा होगा इनमें। दोफारी में सुरेश सुत्या है और वो छोरा घाल्या था, कोनी उठ्या वो। इब के लड़ना यार, ये बड्डा भाई मेरे पे कोनी जाग गया। मेरे ते बता दो, मैं ठा ल्यूंगा घर ते। एक तो काम बढ़िया बन गया। के? जमा स्वाद आ गया। के बन गया, बता तो दो, हंसो, हम भी हंस लेंगे, हंसण की बात होगी तो। देख, सब तै बढ़िया काम यो होया सै, यो नरसिंह आला किला है ना, मेरे साले ने ले लिया, बहुत बढ़िया काम हो गया। फिर इसमें थारा के फायदा है? थारा साला का फायदा है, अच्छी जमीन मिल गई उसने। तू फायदा की बात करे है? अरे मेरे दिल ने तसल्ली होई सै, बदला ले लिया, बदला। बदला? क्यां का बदला? बता तो दो। मेरे साला की छोरी थी। मन्ने कह्या था, नरसिंह है, तेरे छोरे के लिए ब्याह करवा दूंगा उसका। नाट गया यार। दोस्त नू कह दे ना, जहर पी ले, जहर पी ले लोग। खड़े पा मेरी बेइज्जती कर दी। मेरा साला नू बोल्या, या दोस्ती सै, हैं? अरे करण भी तो था, करण ने नू बेरा था हार होणी सै। क्यों? इसका गेली वासुदेव श्री कृष्ण भगवान सै। फिर भी अगले ने ना दुर्योधन का साथ कोनी छोड़्या रे। नरसिंह ने, रिश्तेदारियां तक बात गई सै या मेरी। फिर मन्ने भी जीभ पे घुंडी मार ली थी, नरसिंह तेरी गधी नहीं बैठा दूं तो मेरा नाम खिन्नू नहीं है भाई। तो ये बिठा दी ना, चेस करो। बता, काम बढ़िया होया ना? और आगा का केस है, गुडाली चला दूंगा। कितना टेम हो लिया, इब ताई ना आया। माँ बाबू ने कहूँ तो नाप चिंता। आ गए आप? क्या हो रहा है? अरे। पी रखी है तुमने? तू बताओगी मन्ने पीणी है कि ना पीणी? थम न्यू क्यूकर कर सको हो? घर में के चाल रहा उस बात का बेरा कोनी के? और तम पी के आ गए। जब घर का ने बताऊंगी या बात, तो वे पहले ही दुखी हैं। ऊपर न को सो जाओ। सरपंच साहब ने एक काम तो अच्छा कर दिया, जमीन बिकवा दी। मन्ने अर काजल ने एक होण तै कोई भी ना रोक सकता, किसे में भी इतनी हिम्मत नहीं है जो हमने रोक देगा एक होण तै। सरपंच साहब, यो एक काम तो चाहूँ था। किसने? एक होण तै कोई कोनी रोक सकता। चुप रह, तू नौकर है, नौकर बन के रहोगी। जो काम है अपना वो कर ले, फालतू जबान नहीं लड़ाया करे किसे तै। काजल बोड़िया लागे आपकी। कौन बोड़िया, किसकी बोड़िया? काजल तो मेरी जान है, प्यार करूँ मैं उससे जान। कोई तो न्यू कहवे, दारू पिया पीछे माणस सच्ची बोल्या करे, पर आप विश्वास ही ना हो रहा। इतनी बड़ी आज तो तारीख का दिन है। हाँ। तो फिर आप इब तक उरे बैठे हो? उरे बुलाए, लवाए गए। राम राम मौसा। राम राम भाई। किसका मौसा भाई? जो काम कही थी वो कर दो म्हारा। ठीक है, किसका मौसा? बेबे, एक बार और सोच ले, बसा ले अपणा घर ने। मान जा बेटी, जे छोरे पे कोई गलती हुई है ना, तो मैं तेरे हाथ जोड़ के माफी मांगू। तू जो कहेगी ना, इस घर में आज तो वो ही होगा। तन्ने कोई काम नहीं करना, कोई तेरे ते ऊंची आवाज में नहीं बोलेगा। तू जो कहोगी ना वो ही होगा। अर ये रुपये भी तू राख ले, हमने चाहिए कोनी। बस बेटी, यो तलाक का ठप्पा मत लगवावे, घर की इज्जत ने घर में राख ले बेटी। तो बेटा, ये थारा आखिरी फैसला है के? हाँ बाबू, यो मेरा आखिरी फैसला है। अगली ने भी सोच कर राखी है बाबू, जाणा है इसने, डटना कोनी इस घर में। पैसे दे दा के करो एक ओड़ी। क्यों छोरा की भी जिंदगी खराब कर राखी है तमने। मन्ने एक बार आराम ते इस घर में पहला भी नू कह दी थी कि मैं इस घर में ना रहूं, मन्ने तलाक चाहिए, और मैं आज भी कहण लाग रही हूँ, मैं इसके ना रहूं। भाभी, तन्ने इस घर में क्यां की कमी होई है? सब तै पहला जो तू कहा करती, वा चीज तेरे खातर हाजिर हो जाया करती। अच्छा। पर आज के विपदा पड़ गई? विपदा पड़ गई और कमी ए कमी रह गई। रहणा या मेरे देवर कै नहीं चाहती, या रहणा चाहवे ऋतिक जी कै, सीधी क्यों ना कहती? के बोलण लाग रही, थोड़ी शर्म है कि ना तेरे में? मेरे तै शर्म की बात करे है, भूल गया के? कल जब दारू पी के आया था बाबू, सरपंच के गैल बैठ के दारू पी सै इसने, और के पहन था? बाबू, किम्मे कोनी। झूठ वो, वा बोले है, तू बोले है? नुए बोलण लाग रही है बाबू या। मतलब बात बता सारी, के है? वो बात कुछ कोनी, अपने घर का मैटर बाद में सुलझाइयो, मैं पहला मेरे रुपये दो, चंदो चाली। रुक जा, ये रुपये तेरे हैं, ले जिए। बोले, बोलता क्यों नहीं? बाबू, इसा किम्मे बात कोनी ना, जो बात हुआ मैं बता ए दूंगा थारे ते। भाभी झूठ बोलण लाग रही है के? हाँ, करूँ मैं इसते प्यार। अर उस पहले भी थारे ते बताई थी बाबू, मैं किसे छोरी ते प्यार करूँ, या है वा छोरी। हाय, तू तो किमे और बात बतावे थी, हैं? ये यो बोलेगी? भाई, हाँ, मैं प्यार करूँ इससे। प्यार करे है? और जिसके गैली ब्याही थी, फिर वो के है? जबरदस्ती ब्याही थी उसकी गैली, कही तो थी थारे ते। छोरी, तो समझ गई। इब एक काम करिए, उस घर के रास्ते में तेरे खातर बंद सै, उस घर में बड़ नहीं जागी। तो मैं कित जाऊंगी भाई? कित जावा रे लेके? तू ब्याह करके इस घर में आई, पर ब्याह पाछे तो मेरे देवर की गैल सुथरी ढाल घर गृहस्थी बसा राखी थी तने। ये तलाक वाले विचार कड़े तै आगे तेरे दिमाग में, और वो भी मुआवजा इतना, जिस गरीब माणस की गुदड़ी कोन्या। ये विचार भी जीजी इसने ल्याए थे मेरे दिमाग में। एक दिन मैं बड़ाइयां में जा रही थी, जब यो आया था उड़े। शाबाश, बहुत बढ़िया करा। अरे इसे दिन खातर तने ठा के लेके आई थी के? इसे दिन खातर पाला था तू? अपनी औलाद तै बढ़ के मान्या था तू। यो भूखा मरे जाता, लेकिन मैं तन्ने दूध प्याती। तू कदे रोण कोन दिया मने। और आज तने ये दिन दिखाए। अरे भाई भाभी मरे बाद में क्यां की कमी छोड़ी थी मने? अरे माँ बन के पाला तू, और तने यो सिला दिया है। मेरे घर में सेंध लगा दी। लिकड़ जा मेरे घर ते, और इस जन्म में मने शक्ल मत दिखाइए। आज ते तेरा मेरा कोई रिश्ता नहीं। माँ, किसी बात करण लाग रहे हो? ठीक कह है माँ तेरी, गलत के कह है? अरे जी, तू अपने भाई का ए ना होया, तो म्हारा के होता? और ठीक रहे, तेरे माँ बाप पहले मर गए, जब आज जिंदा हुआ ना, थूकां तेरे मुंह पे। अक हमने अपनी कोख ते इसी औलाद ते जन्म दिया। गलती हो गई, माफ कर दो ना बाबू मने। इन गलतियां की माफी ना होती। तन्ने तो पूरा घर उजाड़ दिया मेरा, मेरा सब किमे बिकवा दिया। मेरे ते माफी मांगने की कोई जरूरत ना है, तू तो फिर भी पराई थी, यो तो मेरा भाई था। भाई, गलती हो गई भाई। रहने दे भाई, शर्म आवे मने तेरे ते भाई कहते हैं। चले जा ऋतिक उरे ते। ठीक है करे आई ने, इस घर में अपनी कोई जगह कोन्या। और उस बुआ ने माँ शब्द बुलवाया था घर पे, तुमने उसे की कदर ना करी। बाबू, मन्ने माफ कर दो, मन्ने आखिरी मौका दे दो, मैं इसा कुछ भी ना करूं दोबारा। जा इबे, क्यां की बाट देखण लाग रहा? जो मन्ने हाथ आज ताईं ना ठाया, आज ठा दूं। और भूल जाइए, तेरे माँ बाप के पाछे तेरी बुआ और फूफा थे। निकल, देख कर। माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ के ना आखिरी मौका मांगू, मन्ने एक मौका और दे दे बस। मैं कदे तमने शिकायत का मौका ना दूं। मैं बहक गई थी। हाँ तो बेटा, हम जोड़ां हां, हमने माफ कर दी तू, पर जो आजकल की पीढ़ी की या सोच हो रही है ना, अक मन्ने तो ब्याह के बदले मुआवजा चाहिए, जो मेरे ब्याह का, आज वो मुआवजा इस बैग में है। रह घर नै तू आराम तै, पर यो बैग अपने धोरै संभाल के राख। ना। मेरी दोबारा हिम्मत कोन्या अक मैं फेर। मौसा, इसकी ओड़ तै मैं गलती मांगू हूँ। अर गलती कोनी, इसने तो गुनाह करया है। हो सके तो माफ कर दे मेरी भाण नै। कर दी बेटा माफ हमने तो। चल ले जा बहू नै भीतर। अर काजल, उरै सुथरी ढाल रहगी ना, तो वो तेरा घर सै, ना तो नू सोच लिए तेरे नाम का मैं मर गया। भाई, मैं सुथरी ढाल ही रहूंगी।